राधे राधे दोस्तों, जय श्री कृष्णा। कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ आप लोग स्वस्थ होंगे। आज मैं श्रद्धा संगम चैनल के माध्यम से आप लोगों को एक सोहर सुनाने जा रही हूँ। अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करिएगा। के कड़ा ऊँची जाऊ पड़िया या कसे दी पजाड़ी लहे ललना के कर काली रे जुलुफिया पलटियो नता केला ए ललना के कर काली रे जुलुफिया पलटियो नता केला के करऊँ जाऊ पड़िया कसी दी पजड़ी लहे ए ललना के कर काली रे जुलुफिया पलटियो नता केला ए ललना के कर काली रे जुलुफिया पलटियो नता काले। ससुर जी के ऊँची जाऊ पड़िया या कसी दी पजड़ी लहे ए ललना सैया जी के काली रे जुलुफिया पलटियो नता काले ए ललना सैया जी के काली रे जुलुफिया पलटियो नता कीले। केकरा बिना सुन भइले बगिया के खड़ा बिना गोदिया नुहे ए ललना केकरा बिना सुन भइले से जड़िया त दिखता भिया मान है ए ललना केकरा बिना सुन भइले से जड़िया त दिखता भिया मान है। कोयल बिना सुन भइले बगिया बलक बिना गोदिया नुहे ए ललना सैया बिना सुन भइले से जड़िया त दिखता भिया मान है ललना पिया बिना सुन भइले से जड़िया त दिखता भिया मान। केकरा से मंगबो कोयलिया तो केकरा से बाला कहे ए ललना केकरा से मंगबो बलमुआ त दिखता सोहामान है ए ललना केकरा से मंगबो बलमुआ त दिखता सोहामान। राम जी से मंगबो कोयलिया त ब्रह्मा जी से बाला कहे ए ललना ससुरी से मंगबो बलमुआ त दिखता सोहामान है ए ललना ससुरी से मंगबो बलमुआ त दिखता सोहामान है। कथिए से खड़ी है कोयलिया त कथिए से बाला कहे
देखता सुहावन है। ललना से दिया पे सोई है बलमुआत देखता सुहावन है। के ऊँची जाऊ पड़िया कसदी पजाड़ी लाहे। ललना के कर काली रे जुल्फिया पलटियो न देखिले। ललना के कर काली रे जुल्फिया पलटियो न देखिले। ससुर जी के ऊँची चौपड़िया कसदी पजाड़ी लाहे। ललना सैया जी के काली रे जुल्फिया देखतनी लागेला। ललना सैया जी के काली रे जुल्फिया देखतनी लागेला है।